जिहां बेटी के नाम ले जाने जाही घर के दुवारी। बालोद बन गे अब बेटी मन के फुलवारी। बेटी ल मिलही सम्मान, त समाज के बढ़ जाही शान। आओ अब हमू मन करबो अइसनेच पहल, अब घर घर होही प्रेरणा, उड़ान एक नवा सोच के। बालोद जिला वइसे तो मां गंगा मैया के नाम ले प्रसिद्ध हे, फेर अब जिला म एक अउ नवा सोच ह देश बर एक मिसाल बन गे हे। अब ए जिला के पहचान बेटी के नाव ले होही। घर के मुखिया ह अपन बेटी के नाव ले जाने जाही। जिला के कलेक्टर राजेश सिंह राणा ह प्रेरणा उड़ान एक नई सोच के नाम से कार्यक्रम ले जिला ला एक अलग पहचान दे के कोशिश करत हे। एखर तहत जिला के का शहर, का गांव, सबो जगह घर के आगू दुवारी म बेटी मन के नाव के बोर्ड लगाए गे हे। ए कार्यक्रम के माध्यम ले बेटी मन ला आगू बढ़ाए व सम्मान देवाए के कोशिश करे जात हे। एखर ले जहां बेटी मन के मनोबल बढ़त हे, उहें अपन नवा पहचान ले ओखर हृदय म खुशी के कोई सीमा नइ हे। नेम प्लेट हमारे पिताजी के नाम से लगता था, जो हमारे घर के मुखिया होते थे, और आज लड़कियां आगे हैं हर क्षेत्र में, इस कारण लड़कियों को आगे लाते हुए अब घर के सामने नेम प्लेट लड़कियों के नाम से लगाया जाता है, जिससे घर वालों को भी खुशी होती है और लड़कियां भी खुश रहती है, उससे उत्साहवर्धन भी उनका बढ़ता है। इस कारण नेम प्लेट लड़कियों के नाम से लगाया जा रहा है। आज बेटियां भी बेटों से कम नहीं है, वो भी हर क्षेत्र में बेटों से कंधे से कंधा मिलाकर चल रही है, वो भी सभी क्षेत्र में आगे है। पहले पूर्वजों के नाम से नेम प्लेट लगता था, अब हमारे घर वाले चाहते हैं कि अब बेटियों के नाम से घर का नाम हो। आज बेटियां किसी से कम नहीं हैं, इसलिए बेटियों के नाम से नेम प्लेट लगाया जाता है। इससे हमें भी खुशी होती है, हमारे परिवार वालों को भी खुशी होती है कि हमारी बेटी किसी से कम नहीं है। उल्लेखनीय हाबे कि बालोद जिला के गांव म भी जिला प्रशासन के ए अनोखा पहल ला देख के मनखे मन अपन बेटी के नाम से नेम प्लेट लगात हे। ए अभियान ले जुड़ के पालक मन घलो काफी खुश हे कि हमर बेटी के नाम ले आज नेम प्लेट बनत हे अउ एक दिन इही बेटी ह हमर नाम दुनिया म रोशन करही। पहिली हमर घर के सामने में हमर घर के सियान मन के नाम रिहिस हे और अब हमर बेटी मन के नाम लिखा हे, तो हमला बहुत खुशी लगत हे। जैसे पढ़ाई में अच्छा है या अच्छा पढ़ाई करे, ऐसे सोच करके और उज्जवल भविष्य बनाए अपना और दोनों कुल का नाम रोशन करे, इस प्रकार से सोच करके और अगला भविष्य अच्छा उज्जवल रहे उसका, ऐसे सोच करके अपनी बेटी का नेम प्लेट लगाए हैं। बेटी हाबे त हमर कल हे, इही सोच ला अमल करइया जिला के कलेक्टर राजेश सिंह राणा ह समाज म बेटी मन के प्रति सोच ला बदले अउ ओखर महत्व ला समाज म बताए बर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के नारा "बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ" ला साकार करत हे। अउ ए कार्यक्रम के नींव जिला के भरदा गांव म रखिस। एखर बाद ए मुहिम ले जिला के अउ गांव के मनखे मन जुड़ गे। कलेक्टर के कहना हे कि ए मुहिम म कोनो तरह के कोई कोताही नइ बरतना चाहिए, ए बात के ख्याल रखे जात हे। ओमन ह अपन बंगला म घलो अपन बेटी प्रिशा राणा अउ पत्नी जिज्ञासा राणा के नाम वाला प्लेट लगवाए हाबे। और इससे मानसिकता में परिवर्तन आए, ये भी कोशिश है। साथ ही जो सामुदायिक सहभागिता है बेटी बचाओ बेटी पढ़ाओ अभियान के लिए, उसमें भी एक नई प्रेरणा मिले, इसी उद्देश्य से कई पंचायतों ने इस तरफ अपना कदम बढ़ाए हैं। और वर्तमान में करीब 115 पंचायतें हैं जहाँ पर स्वयं प्रेरणा से और जन सहयोग से ये कार्य अभी निरंतर जारी है, जहाँ पर इस तरह की पहल की गई है। आज जमाना बदल गे हे। घर के चार दीवारी म रहवइया नारी अब सबला होत हे। सबला बनाए के इही कोशिश म बालोद जिला के नाम घलो देश के मानचित्र म जल्द ही आ जाही। एखर पहिली भी राज के मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह के सरकार ह महिला मन ला घर के राशन कार्ड म मुखिया बना के सशक्त बनाए के पहल करे रहिन। अब बालोद जिला म होवइया ए पहल ले बेटी मन के प्रति लोगन मन के सोच म बदलाव आत हे। जय जोहार टीम सबो छत्तीसगढ़ वासी मन ले अपील करथे कि ए मुहिम ह अकेल्ला बालोद जिला न होके पूरा प्रदेश म घर-घर म फैले, ताकि ए एहसास छत्तीसगढ़ के कोना-कोना ला रोशन कर सके। जय जोहार बर बालोद से किशोर साहू के रिपोर्ट।